जब तलक हे जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, कुछ समय ऐसे निकालो, अजी प्रेम लगा लो राम से। श्री राम जानकी बैठे मेरे सीने। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने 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 में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। जय हो। मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए। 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 राम के नाम का मुझको रस चाहिए। राम के नाम का मुझको रस चाहिए। ओ राम के नाम का मुझको रस चाहिए। राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले ऐसे अमृत को पीने में। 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 श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने। जय हो। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। हर हर महादेव। महाराज दशरथ ला सलाहकार मन सलाह दीस, दो रानी हे फिर भी कोई संतान नहीं, ते राजा तोर कर धन के कमी नहीं हे, तीसरा शादी कर। बोलो दुर्गा मैया की जय हो। महाराज दशरथ तीसरा विवाह करिस कैकई माता से। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब कैकई गिनती मंझली माता, कैकई ल मंझली रानी कहे गे। काबर? सुमित्रा कैकई ल बड़े बनइस, बीच से निकल के छोटे बन गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अच्छा, रेंघन कंवर 150 रुपया भगवान के चरण में भेंट करे। का नाम बेटा? हर्ष कुमार। 20 रुपया भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन भाव अर्पण। जतेक दाता मन द्रव्य दान प्रभु चरण में भाव भेंट करे, सबके मनोकामना जगन्नाथ भगवान पूरा करे। बोलो मर्यादा पुरुषोत्तम भगवान की जय हो। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय हो। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। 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 जय होवय भाई तोरे जय होवय ना। दान के भैया तोर जय होवय। जय होवय भाई तोर जय होवय ना, दान दे दे भैया तोर जय होवय ना। जय होवय भाई तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय। जय होवय भाई तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। बोलो राजा रामचंद्र की। महाराज दशरथ के तीन रानी होगे। अब तीन रानी कोन? कौशल्या, कैकई अउ छोटकी वो। हाँ, सब झन गोठियाय करो माता हो, एकदम चुप नी बइठे रहा। मैं शुरू दिन केहेंव नी, जे चुप बइठे रथे ना, कुंभकर्ण के सुवारी ओकर ऊपर झपाथे। निमान से ओकर नाम हे निंद्रा देवी। ते चुपचाप बइठे रहबे, तोल बइठन दिही का वो? ओकरे ऊपर झपाथे वो। अउ जेकर ऊपर कुंभकर्ण के सुवारी झपाइस नी, तहन ते ओला देख डार। फेर अइसे देखे तइन करी, फेर चार पांच घांव बड बीट होही तहन वो झुपे के चालू हो जाथे। त एक पतरी रैनी भैनी राय रतन दुर्गा देवी तोरे सीतल छाँव, चौकी चंदन गौरी होथे माँ। बोलो दुर्गा मैया की जय हो। बस अतकी, कई जगह खड़े हो जाथे दाई। निमान से हमन खैरागढ़ कर अमलीडीह कला गे रहे, अमलीडीह कला, हमन का जानन वो गा पारे, 8-10 झन खड़े हो गे। हमन डर्रा कूदे बंद कर दे। अब सब झन ला नरिहर देना पड़िस, ओ गांव के नियम बड़ा विचित्र हे। जे देवता चढ़ गे तेला बिना नरिहर दे नी माने कथे। दुर्गा पाख में गे रहन, ओमन कहाय समिति वाला मन, हमन चढ़ाए बर कम लेथन, दे बर जादा लेथन का। वो तो रिकॉर्ड बात थे, अउ चढ़ जाथे का। मैं कहा, धन ही करो चढ़ाई। बोलो बजरंग बली की जय हो। आज महाराज दशरथ के तीन रानी, कौशल्या, कैकई, सुमित्रा, अउ तीनों पति के सेवा करिन, लेकिन कोई बाल बच्चा नहीं हे। उदास हो गे राजा। दरबार में बइठे रहय त मन ह प्रजा ला देख के बहले रहय, अउ घर में आय त सुन्ना। ओतका बड़ा अयोध्या के राजा, लेकिन बच्चा बिना तरस, निराश हो गे राजा। एक दिन उदास होके राजकाज कहीं मन नी लगिस, त मंत्री ल बलइस सुमंत जी ल, कथे, "ते राजकाज ला थोड़ा देखबे, मोला एकदम एक टेंशन टाइप के लगत हे।" तब मैं शिकार खेले ल जात हूँ। बोलो दुर्गा मैया की जय हो। राजा मन राज करत करत जब उब जाय या मन नी लगे, तब मन बहलाय बर शिकार में जाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। परमा 50 रुपया और अजब सिन्हा 50 रुपया श्रद्धा सुमन भाव अर्पण करे हे। बोल दे उनकी जीवन भक्ति की जय हो। त आज मन बहलाय बर निराशा में हे ते राजा दशरथ। अरे जंगल शिकार, जंगल शिकार, अरे रथ में बैठ जाते, रथ में बैठ जाते। तैं तो मया मा भुलाय रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाय रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाय रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाय रे पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे रे। पगला दीवाना तोला का होगे रे। बइहा दीवाना तोला का होगे रे। बइहा दीवाना तोला का होगे रे। मया मा भुलाय रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाय रे पगला दीवाना। ना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। मन बहलाए बर राजा दशरथ शिकार गिस, वाह रे नसीब। जे जंगल में राजा शिकार के तलाश करत हे दशरथ हा, न एक ठन कोटरी दिखे, न एक ठन भठेला दिखे, न एक ठन हिरन दिखे, न एक ठन। राजा कथे, "का जंगल हे रे, कहींच नी दिखे।" अउ राजा मन के नियम रहय, शिकार गे हे त मार के लाने त परघनी होय। अतका बड़ राजा कोनो काल के शिकार में आए हंव, अउ जुच्छा कइसे जांव? त बिना शिकार के मैं वापस नी जा सकूं, इज्जत के सवाल हे। त राजा दशरथ शिकार खोजे, वाह रे नसीब, ओकर नसीब में शिकार नी मिलत। बोलो दुर्गा मैया की जय हो। घुसिया गे दशरथ, जब तक शिकार नी मिलही, तब तक अयोध्या वापस नी जांव। अउ जंगल में घूम घूम के, घूम घूम के, मिलिच नी। बड़ा गुस्सा में आगे दशरथ, अउ जिद में सीमा लांघ दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। सीमा, दशरथ सीमा लांघिस। हर गांव के सीमा रथे, सीमा रथे नी। अतका दुरिहा हा कुर्रा ए, ओ पार हा दूसरा गांव के खार ए, कथो नी। अतका दुरिहा हमर गांव के हद ए, ओ पार हा। अब कोन गांव हे, नी जानों। तइसने, हाँ, त जहां तक दशरथ के सीमा रही, शिकार के जोश में दशरथ सीमा लांघ दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। सरहद पार करिस। अउ जे सीमा लांघथे, ते दुख पाथे। तय हे, बोलचाल में कथन नी, सीमा म रह, चांटे सहिन मत कर। हद में रहि के बात करी, जे सीमा पार करथे, तेह दुख पाथे। दशरथ जोश में सीमा लांघ दिस, अवध के हद ल पार कर दूसर सरहद जी जा पहुंचे। शिकार तलाशी करते जी। जय हो। विपत्ति हरो हरि, बंधना छोड़ो बंदी छोड़ो। हरो हरि, बंधना छोड़ो बंदी छोड़ो। तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे मोर। तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे। जय हो। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़ो। विपत्ति हरो हरि मोर, बंधना छोड़ो बंदी छोड़ो। तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे मोर। तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे मोर। ओ तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे मोर। तुंहर छोड़ के प्रभु जी कोन हे मोर। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय हो। दशरथ सीमा लांघ के जंगले जंगल दौड़त हे। दशरथ ला लागिस पियास। दशरथ मरत हे पियास। त दू दिन खाय ल नी दिही न त नी मरत। अब पियास में तड़फत हस, पानी नी मिलही नी, पट ले मर जाबे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती कथे का, जल ही जीवन है। राजा दशरथ प्यास से तड़फे लगे। अब शिकार तलाशी छोड़, पानी खोजिस, त उही जंगल में एक सरोवर दिखिस। सरोवर, समुद्र के छोटे रूप सरोवर, गाम तरिया कहि देथन। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब वो सरोवर काकर रहय? एकांत जंगल में छोटे से सरोवर। अब वो सरोवर हा अप्सरा मन के, अप्सरा मन के तरिया। कते अप्सरा? इंद्र के अप्सरा, मेनुका, रंभा, उर्वशी, तिलोत्तमा, बड़े बड़े अप्सरा। वो अप्सरा मन ला इंद्र हा गिफ्ट म दे रहा। अब कहा जाए, वो सरोवर ह केवल अप्सरा मन बर बने रिहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। त अप्सरा मन इंद्र देवता ल मांग करिन, जे तरिया ल ते हमर नहाय बर दे हस, ये तरिया में हमर छोड़ ये पानी ल कोई उपयोग मत करे, ये पानी ल कोई दूषित मत करे, ये सरोवर केवल हमर रहय। बोलो दुर्गा मैया की जय हो। त इंद्र देवता ह रखवार बइठारिस, तरिया रखवार। ठेका ले रथे त मछरी डारे रथे, तेमा राखत रथे। हाँ, तरिया रखवार। तइसने इंद्र देवता वो सरोवर के रखवारी सौंपिस। कोन ला? महाबलवान, महाज्ञानी। मैया मेरे राम, चरणों में प्रणाम। मैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। और मैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। मैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। और मैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। मैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। ओ रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। बोलो दुर्गा मैया की जय हो। है तो देवता मन के राजा इंद्र, लेकिन इंद्र तक नहीं, ओकर नेत घाट ठीक ठाक नी रिहिस। रामायण में बदनाम हे इंद्र। गोस्वामी तुलसीदास एक ठन चौपाई लिख दे हे ओकरे बर, ऊंच निवास नीच करतूती, अउ देखि न सकई पराई विभूति। इंद्र के लिए गोस्वामी जी लिखिन, ऊंच निवास अउ नीच करतूती, अउ देखि न सकई पराई विभूति। कोनो अच्छा तपस्या करे ना, इंद्र ल भय हो जाए। अब इंद्र ओकर तपस्या ल भंग करवा दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मतलब मोर कुर्सी में मीठ बइठे रहो, ये कुर्सी मोरेच रहा, त कइसे सबे साल तिहीच रबे, चुनाव होही नहीं। बोलो बजरंग बली की जय हो। मन में सदा कभी काकरो लिए ईर्ष्या, द्वेष, जलन के भाव नहीं आना चाहिए। अपन कमई ल ते खात हस, अपन कमई ल वो खात हे। ते ज्यादा कमात हस तब या बढ़त हे, वो कम कमात हे त कम हे। मन में भाव आना चाहिए नहीं। त हमन ले उल्टा रथे हमर सोच। सामने वाला बढ़त हे, ओकर बर कैर मर, कैर मरथे, मुंह कान बिगड़ जथे दूसरा के बढ़ती ल देख। त तहूं कमा ना कोढ़िया, कमाना धमाना है नहीं है, अउ वो बढ़त तेकर ला देख के जलन मर। अच्छा बात नहीं। बोलो शंकर भगवान की जय हो। एक झन कैरहा रहा, का रहा? कैरहा। एक झन कैरहा रहा, अउ इतना कैरहा, इतना कैरहा, कैरहा नंबर 1 कबे तभो फबही। तो परोसी के बढ़ती ल देख नहीं सकिस ओ कैरहा। अउ अतका कैर बढ़ गे ओकर, घर ला छोड़ के भाग गे। अपन घर ला छोड़ के भाग गे कैर के मारे, सामने वाला ल नहीं देख। अउ जंगल में जाके तपस्या में बइठ गे। तपस्या करके वरदान पाऊंगा, परोसी घाटा करूंगा कहा। अउ तपस्या करिस, त कोन ल बलाइस? भोले बाबा ल। हर हर महादेव। शंकर जी जल्दी आथे। हाँ? भाव भर सच्चा होना चाहिए। हाँ? कथे नहीं, एक लोटा जल, एक लोटा जल। कब? जब मन चंगा हे, तब। बोलो शंकर भगवान की जय हो। मन पवित्र है, मन साफ पाक है, मन में श्रद्धा भक्ति जागृत है, तो एक लोटा जल से ही शिव प्रसन्न हो जाएंगे। उही शंकर ल बलाइस कैरहा। अब कस के तपस्या करिस, शंकर भगवान प्रगट हो गे। डम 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 डम। जा, तेरी क्या मनोकामना है, बोल। ओकर रूप रंग ला देखिस वो, शंकर भगवान प्रगट होय रहा है, ओकर टोंटा वाला। ये कइसे करथे रे का? अमृत ला धर। सोचे रिहिस संते, वरदान मांगे एक बेर कहि पारिस संते। शंकर भगवान कथे, "मांग, मांग।" ओकर फों फों ल देख के, जे समान हमर घर एक ठन हो, पड़ोसी घर दू ठन हो कहि दिस। उल्टा मांग डारिस, जे समान हमर घर एक ठन हो भोला, पड़ोसी घर दू ठन हो कहि दिस। तथास्तु कहि दिस शंकर भगवान। ओकर बाद सुरता करिस या, भोला काय थू बद्दा। शंकर भगवान कथे, "मेरे पास थू बद्दा नहीं चलता है। ते मांगे अउ मैं तथास्तु कहि देंव, ये दे शंख अउ घंटी धर के जा, कोई भी सामान के जरूरत पड़ही, नमः शिवाय कबे, शंखनाद करबे, घंटी बजाबे, सामान प्रकट हो जाही।" अब कह रहा है, अइस अबड़ दिन, ओला देखिस ओकर घरवाली रोय, "ते कहाँ निकल गे रे, कतका खोजे हन तोला।" ओकर घरवाला कथे, "ते काबर ही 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 करथस वो? तपस्या करे ल गे रहेंव।" "आई? त का पाय?" "शंकर भगवान के दर्शन करे हों अउ वरदान पाए हों।" "का वरदान?" "मैं जे सामान मांगहूं तुरते प्रकट हो जाही।" ओकर घरवाली हे पुच पुच ही रहा, "ले न एक ठन पैर पट्टी मांग दे मोर बर।" "चुप, चुप, चुप, चुप। तोला पता हे मोर वरदान ह गड़बड़ हो गे हे।" "कइसे?" "मैं मोर बर एक ठन मांगहूं, परोसी जबरन के दू ठन पाही। अब मैं ओकर घाटा करहूं कि सोचे रहेंव, वो तो डबल बाढ़ही, मैं नी मांगों।" त ओकर घरवाली कहे, "ते तपस्या उही करे नी रहे गे, जबरन के उसने जबरन नी ते नी देखाते।" जोश देवा दिस ओकर घरवाला घुस्सा के मारे, दुआर में बइठिस, शंख ला फूकिस, "नमः शिवाय", बजाइस घंटी, "हे भोला, हमर दुआर में एक कट्टा ये चेमटी चौर परगट हो जाए।" फट ले एक कट्टा चौर परगट, ओकर घरवाली नाचे वो सहीच में दाई। ओकर घरवाला ओकर घरवाली नाचत देखिस, "ते नाच मां, काबर?" "सहीच में आ गे, हमर घर तो एक कट्टा, जा न ओकर दुआर में दू कट्टा होही।" त सही में ओकर घरवाली जाके देखिस त ओकर दुआर में दू कट्टा। ये अपन बर मांगे त वो परोसी अउ बढ़े, वो जबरन के पाए। ये वरदान पाके तक कहींच नी मांगे। मैं नी मांगों, मर जाहूं, भूख ते मर जाहूं। अउ सोचे, अइसे का मांगों जेमे ओकर घाटा होय। रोज के निकले अउ फेर खुश रहे, देख देख के, देख देख के। एक दिन कायरता ओकर चरम सीमा में पहुंच गे वो। नी सहे सकिस, पठेरा के शंख अउ घंटी ल निकालिस, शंखनाद करिस, "नमः शिवाय।" बजाइस घंटी, "जय भोलेनाथ।" मोर एक आंखी फूट जाए। देखे, कइसने वरदान मांगिस ओ कह रहा, "जय भोलेनाथ, मोर एक आंखी फूट जाए।" परोसी के दुनों आंखी फूट गे। का काम के अइसनो कैर मरई, बोलो दुर्गा मैया की जय हो। हरि बोल मेरी रसना घड़ी घड़ी, हरि हरि बोल मेरी रसना घड़ी घड़ी, हरि। काहे जीवन व्यर्थ गंवाए, काहे जीवन व्यर्थ गंवाए, काहे जीवन व्यर्थ गंवाए, काहे जीवन व्यर्थ गंवाए। मुखमंडल पर पड़ी पड़ी, मुखमंडल पर पड़ी पड़ी। हरि बोल मेरी रसना घड़ी घड़ी, हरि बोल मेरी रसना घड़ी घड़ी, हरि बोल मेरी रसना घड़ी घड़ी, हरि बोल मेरी रसना घड़ी घड़ी। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। महाराज दशरथ प्यास में तड़पत हे अउ पानी तलाश करत हे, अउ जे तरिया में अप्सरा मन के तरिया, तेला इंद्र रखवारी सौंपे रहय। कोन ला? श्रृंगी ऋषि महाराज ला। बोलो श्रृंगी ऋषि महाराज की जय हो। हिरनी के गर्भ से जो जन्म लिए आदि शक्ति, माता के कृपा पात्र, प्रभु के कृपा पात्र श्रृंगी ऋषि महाराज ला इंद्रदेव बला के रखवार बना दिस तरिया के। त श्रृंगी ऋषि तरिया राखत बइठे रहय। त ओकर चेला मन कथे, "ते कइसे महाराज, ई तरिया राखत रबे, त कतका बेर हमन ला सिखोबे पढ़ाबे, त कतका बेर ते माला जाप करबे, त कतका बेर ते पूजा पाठ करबे, त कतका बेर सुतबे, त कतका बेर?" सिंगी ऋषि कथे, "बनेच ला कथो रे।" सिंगी ऋषि अक्कल लगाइस, मंत्र संकल्प करिस, हाँ, वो सरोवर ला बांध दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब मोला बइठे ल नइ लागे। सरोवर ला बांध दिस, इस जल को जो भी छुएगा उसको दंड मिलेगा। बोलो शंकर भगवान की जय हो। अब वो का दंड मिलही, आगे चल के दिख जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। मंत्र संकल्प करिस, सरोवर ला बांध दिस, अउ सिंगी ऋषि थोड़ा दूर में आश्रम बना के बइठ गे। बोलो सिंगी ऋषि महाराज की जय हो। अब पानी खोजत खोजत दशरथ उही सरोवर में पहुंच गे। मरता क्या नहीं करता, मरत हस पियास पानी देखबे, त ते सोचत रबे जी, का पानी ए, का पानी कहिके, मरत हे पियास ते पानी भाई। उतरिस अउ जइसे सरोवर के जल ल उठा के पीस, राजा दशरथ, मंत्र संकल्प के कारण दशरथ के रूप परिवर्तन हो गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। दशरथ का रूप बना नारी, अरे दुख हुआ राजा बड़ा भारी। ऋषि के संकल्प मंत्र के कारण राजा दशरथ नारी रूप में परिवर्तित हो गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब जरा सोच के देख, तुंहर घर के हा बजार जाए रही झोला धर के, अउ साग वाग लेके ओती ले एक झन लुगरा पहिन के आही, अब मैं तोर घर वाला हूँ कही, त ते राखबे वो? दशरथ ला गुनउल हो गे, नारी रूप बन गे। अयोध्या आही त अयोध्या के मन मानही का, ए राजा दशरथ ए कहिके? बड़ा दुखदाई। गुनउल हो गे रे भाई, राजा महाराजा ला गुनउल। गुनउल हो गे रे भाई, राजा महाराज ला गुनउल। गुनउल हो गे जी, गुनउल हो गे। गुनउल हो गे जी, गुनउल हो गे। गुनउल हो गे रे भाई, राजा महाराजा ला गुनउल हो गे। गुनउल हो गे रे भाई, राजा महाराज ला गुनउल हो गे। जय हो। बोलो भागवत भगवान की। जय हो। महाराज दशरथ संकोच के मारे अयोध्या वापस नइ आइस। कई दिन तक जंगल में बिताइस, उहेंचे चार चेंदुल खाय अउ नारी रूप में जंगल में भटकत रिहिस। त उही जंगल में शिकार खेले ला अंग देश के राजा आइस, जेकर नाम हे रोमपाद राजा। बोलो रोमपाद महाराज की। जय हो। अंग देश के राजा हे, वहू जंगल में शिकार में, अउ शिकार में आइस त ये शिकार खोजत खोजत वो छोकरी ल देख पारिस। अब वो दशरथ थोड़ी न हे, वो तो दशरथी हो गे। अब्बड़ सुंदर। अब जंगल में डर्रा डर्रा के एती ओती समय ल बितात रहय, का करों, कइसे करों, रोय। अंग देश के राजा रोमपाद के नजर पड़ गे। ओकर सुंदरता ल देख के राजा रोमपाद मोहित हो गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? रोमपाद राजा तक अपन रथ ले उतर के वो छोकरी जात ती दहन गिस अउ चिल्लाय, "अरे वो सुंदरी, अरे वो सुंदरी।" ये देखेगा, अई कोई से नहीं हे दई, ये कइसे मोरे भागे। त अंग देश के राजा तक वो तो मोहा गे रहय, वहू भागे। हाँ? थोड़ा सुनो तो, थोड़ा रुको तो, थोड़ा बात करो तो। ये भागे, वो पीछा करत। रुक जा वो जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। रुक जा वो जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरे मंजिल दिल का। रुक जा वो जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। रुक जा वो जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरे मंजिल का। नजरों में मैं तेरी बुरा सही, आदमी बुरा नहीं मैं दिल का। नजरों में तेरी मैं बुरा सही, आदमी बुरा नहीं मैं दिल का। अरे वो सुंदरी, रुक जा, अब कतेक ले भागही गा? खड़े होगे दशरथ, देखते जाए। खड़े होगे। अंग देश के राजा रोमपाद आइस, अपन मन के बात ला साफ साफ किहिस, मैं तुम्हें अपनी रानी बनाकर अंग देश ले जाना चाहता हूँ, मेरे प्रस्ताव स्वीकार करो। महाराज दशरथ सोचिस, नारी रूप में मैं अयोध्या जा नहीं सकूं, अउ जंगल में के जान कतका दिन ले रहूं, तेकर ले अंग देश के राजा सन अंग देश, अउ दुनों झन के जयमाला शादी। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ इहाँ रोवाथे कोन मन? ओकर घर वाली मन वो। कहाँ निकल गे जोड़ी, ओकर अउ बन गे जोड़ी। ता महाराज दशरथ के नारी रूप रोमपाद राजा के रानी बन के अंग देश में निवास करिस। बोलो शंकर भगवान की जय हो। महाराज दशरथ ह पति के सेवा करिस नारी रूप में, काकर? अंग देश के राजा रोमपाद के। अब भगवान के अइसे लीला, गर्भवती हुए रानी, एक कन्या को जी जन्म देती। बोलो शंकर भगवान की जय हो। अब अंग देश के राजा के सेवा करिस, तो सेवा से दशरथ के नारी रूप गर्भ ठहरिस, अउ ओकर गर्भ से एक सुंदर कन्या जन्म होइस अंग देश में। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो कन्या के नामकरण होइस, त उही कन्या के नाम पड़िस का? शांता नाम, शांता नाम। संस्कार किए भाई, संस्कार किए। शांता नाम, शांता नाम। संस्कार किए, संस्कार किए। तेरी सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमरन से सबकी है विपदा टली। तेरी सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमरन से सबकी है विपदा टली। जय हो बजरंग बली, जय हो बजरंग बली। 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 तेरी सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमरन से सबकी है विपदा टली। तेरी सुमिरन से सबकी है विपदा टली। तेरे सुमरन से सबकी है विपदा टली। जय हो बजरंग बली, जय हो बजरंग बली। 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 बोलो बजरंग बली की जय हो। दशरथ के नारी रूप से एक कन्या जन्म लीस, तेकर नाम पड़िस शांता। बोलो शांता मैया की जय हो। अब सोच ले, अयोध्या का गति रिहिस होही। बिना राजा, रानी मन रोइन अउ गुरु वशिष्ठ ल निवेदन करिन, बिना राजा के ज्यादा दिन ले गद्दी खाली रही, ये अशुभ माने जाथे महाराज। ध्यान लगा के देखिस गुरु वशिष्ठ, अब्बड़ रोइन ता पता चल गे। सुमंत जी, जी गुरुदेव, जाओ पता करो राजा का। और किधर जाना है आपको? अंग देश की तरफ। बोलो राजा रामचंद्र की जय हो। त सुमंत जी बड़ा ज्ञानी रिहिस, राजा दशरथ के मंत्री हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।